डीजे विकास रीगा सीतामढ़ी। गजली कौना से बहुत यादेले आरके रिकॉर्डिंग स्टूडियो गजली कौना से बहुत यादेले गजली कौना से बहुत यादेले हमके बता दे रे पूजबा गजली कौना से बहुत यादेले दिनुआ कौना से बहुत यादेले हमके बता दे रे पूजबा गजली कौना से बहुत यादेले नेहवा कौना से बहुत यादेले फोन नहीं करो त किस बात बर दूसरा के अब बहुत यादेले हमके बता दे रे पूजबा गजली कौना से बहुत यादेले नेहवा कौना से बहुत यादेले गजली कौना से बहुत यादेले आरके रिकॉर्डिंग स्टूडियो गजली कौना से बहुत यादेले गजली कौना से बहुत यादेले चेहरा ना भूल पाई बन गइल हर जाई दिल से करत रही प्यार हो से करत रही प्यार हो चेहरा ना भूल पाई बन गइल हर जाई दिल से करत रही प्यार हो कौना गलतिया के दे दिल साजा याद ओकर बहुत सतावेला हमके बता दे रे नेहवा गजली कौना से बहुत यादेले नेहवा कौना से बहुत यादेले हमके बता दे रे पूजबा गजली कौना से बहुत यादेले नेहवा कौना से बहुत यादेले गजली कौना से बहुत यादेले गजली कौना से बहुत यादेले गजली कौना से बहुत यादेले हम ना जानत रही दे दी धोखा ओकरा पर कोई नहीं भरोसा न हो ओकरा पर कर भरोसा न हम ना जानत रही दे दी धोखा ओकरा पर कोई नहीं भरोसा न हो रंजीत राजा या तार के सभी की संदीप के फोन ना उठावेले हमके बता दे रे नेहवा गजली कौना से बहुत यादेले नेहवा कौना से बहुत यादेले हमके बता दे रे पूजबा गजली कौना से बहुत यादेले नेहवा कौना से बहुत यादेले फोन नहीं करो त किस बात बर दूसरा के अब बहुत यादेले हमके बता दे रे पूजबा गजली कौना से बहुत यादेले नेहवा कौना से बहुत यादेले आरके रिकॉर्डिंग स्टूडियो लखौरा।